السلام على رسول الله أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم من همزه ونفخه ونفثه بسم الله الرحمن الرحيم يا أيها الذين آمنوا استعينوا بالصبر والصلاة إن الله مع الصابرين. محترم بزرگوں، نوجوان ساتھیوں، پیارے بچوں، میں نے ایک آیت کریمہ آپ کے سامنے پڑھی ہے. اللہ تبارک و تعالی اس میں فرماتے ہیں کہ اے ایمان والو، تم مدد طلب کرو. کیسے؟ نماز کے ذریعے سے اور صبر کے ذریعے سے. اللہ تبارک و تعالیٰ نے انسان کو مدد کرنے کے لیے، انسان کی مدد اور انسان کو ہیلپ کرنے کے لیے اللہ نے نماز پڑھنے کا حکم دیا ہے. نماز ہم پڑھتے ہیں، اس کے اندر فائدہ اللہ کا کچھ نہیں، ہمارا فائدہ. ہم پڑھتے ہیں نماز، ہمارا ایمان تازہ ہوتا ہے، ہمارے دل کو سکون آتا ہے، ہماری ضرورتوں کو ہم اللہ کے سامنے رکھ سکتے ہیں. اے اللہ میری فلاں ضرورت ہے، اے اللہ میں فلاں چیز میں پریشان ہوں، اے اللہ گھر کے اندر یہ پریشانی ہے، اے اللہ دکان میں یہ پریشانی ہے، اے اللہ کھیتی باڑی میں یہ پریشانی. مختلف پریشانیاں ہم اللہ کے سامنے رکھ سکتے ہیں. اور اللہ کہتے ہیں کہ اے میرے بندے کامیابی کی طرف آ. مؤذن اذان دیتے حی علی الصلاۃ حی علی الفلاح. کیا ہے؟ آؤ نماز کی طرف، آؤ کامیابی کی طرف. نماز میں کامیابی ہے، ہماری دنیا کی بھی کامیابی ہے اور آخرت کی بھی کامیابی ہے. اللہ تعالیٰ سے بندہ قریب ہوتا ہے. اللہ تعالیٰ جو شہنشاہ ہے، اللہ سے ملاقات کا ایک ذریعہ ہے نماز. ہم دیکھتے ہیں دنیا کے اندر ایک بڑا MLA ہے، منسٹر ہے، پرائم منسٹر ہے، CM ہے، بڑے سے بڑا عہدیدار ہے. اس سے ملاقات کرنے کا اگر ہمیں شرط دیا جائے، ہمارے پاس اگر اختیار دیا جائے، ہم خوش ہوتے. بڑے سے بڑا آدمی ایک منسٹر سے، ایک MLA سے ملاقات اگر ہماری رکھی جائے تو ہم وقت سے پہلے پہنچنے کی کوشش کریں گے اور پوری تیاری کے ساتھ چہرے کو دھوے کے، کپڑے اچھے پہن کے، بڑی پابندی سے، بڑے اہتمام سے اس بڑے آدمی کے پاس ملاقات کی ہم کوشش کریں گے. اللہ تبارک بڑوں کا سب سے بڑا اللہ ہے. اللہ تعالیٰ سے 5 وقت ملاقات کا وقت رکھا گیا. اللہ تعالیٰ شہنشاہ ہے. اللہ ہماری ہر ضرورت کو، ہر ضرورت کرنے پر قدرت رکھتے ہیں. اللہ تعالیٰ یہ نہیں بولتے کہ اے بندے ظہر میں تو مجھ سے مانگا اپنی ضرورت، اپنی پریشانی، ظہر میں بولا، پھر مغرب میں بولا، عصر میں بولا تو بس نہیں کیا تو. ایسا نہیں بولتے. دنیا میں بڑے سے بڑا منسٹر ہو، بڑے سے بڑا عہدیدار ہو، اس کے پاس ہم ایک پریشانی رکھیں گے، پھر اگر اس کے سامنے رکھیں گے وہ کیا بولتا ہو؟ ارے پہلے بول ڈالا نا، ابھی کتنے بار بولتا. لیکن اللہ کی ذات ایسی ہے، ہمارا دکھ، درد، تکلیف، پریشانی کتنے بھی مرتبہ بولو، اللہ تبارک و تعالیٰ سنیں گے، ہماری دعاؤں کو سنیں گے. ہم نماز میں آئیں گے، سجدے کی حالت میں اللہ کے پاس گڑ گڑائیں گے، اللہ اور خوش ہوتے، ہمارے دل کا درد دور ہوتا. اسی وجہ سے پیارے نبی محمد رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم فرمایا کرتے تھے، جو علت قرینی سے صلاح، کہ نماز میں میری آنکھوں کی ٹھنڈک ہے، میرے دل کا سکون ہے. میری جب بھی کوئی پریشانی آتی، کوئی درد آتا، کوئی تکلیف پہنچی، کوئی پریشانی آپ کو آتی، ہمارے نبی محمد رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کو، تو ہمارے نبی صلی اللہ علیہ وسلم فوراً نماز کے لیے کھڑے. تو پتہ ہے چلا پریشانیوں کا حل کہاں ہے. ہمارے کھیتی باڑی میں پریشانی ہے، فصل سیدھا نہیں اگ رہی، بارشاں نہیں ہے، پریشانی ہے، پیک برابر نہیں. ہمیں کیا کرنا؟ اللہ کے آگے نماز کے لیے آ جانا، اللہ کے آگے گڑ گڑانا اور وقت سے پہلے آ جانا. پریشانی آ رہی اور جلدانا نماز کو، اور جلدانا. اللہ کے بعد ٹھہریں گے. یقین جانو ہر پریشانی کا حل یہاں ہے. آج دنیا پریشان ہے، چین و سکون نہیں مل رہا، اطمینان نہیں مل رہا. بہت سارے ایسے ہیں جو پیسے کے باوجود، کھیتی باڑی ہونے کے باوجود، پراپرٹی بینک بیلنس ہونے کے باوجود، لینڈ ہونے کے باوجود، سب ہونے کے باوجود سکون نہیں ہے، اطمینان نہیں ہے، پریشانیاں ہیں، دل کو قرار نہیں آ رہا. کیوں؟ عبادت سے دور ہے، اللہ کی بندگی سے دور ہے، اللہ کا نام لینے سے دور ہے، مسجد و دل کٹا ہوا ہے. نتیجے میں دولت ہونے کے باوجود، بڑا اچھا خاصا گھر ہونے کے باوجود، سب کچھ ہونے کے باوجود حیران ہے، پریشان ہے، دل کون نہیں مل رہا، رات کو نیند نہیں آ رہی،
सुबह में उठने के बाद बेचैनी बेकरारी उनकी बढ़ती नजर आती है। क्यों? अल्लाह से कटे, अल्लाह के घर से कटे, इबादत से गाफिल, नमाजों से गाफिल है। अल्लाह तबारक व तआला ने नमाज में बड़ी ताकत रखी है, अल्लाह ताला नमाज के अंदर बड़ा पावर रखे हैं। इसीलिए हमारे नबी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आखिर वक्त तक नमाज की पाबंदी करते थे। सेहतमंदी की हालत में तो छोड़ो, जब हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बीमार थे, मरजुल मौत में थे, हमारे नबी को कदम उठा के रखना नहीं आता था, कदम उठाने की ताकत नहीं थी, उठने की ताकत नहीं, चलने की ताकत नहीं थी। ऐसे मौके पर भी सरवर कायनात ताजदार मदीना कौनैन के ताजदार मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अपने बातियों के सहारे से सहारा लेकर मस्जिद को आते। पैर उठा के रखने नहीं आता, पैरों को घसीटते हुए मस्जिद को आते, पैरों को रगड़ते मस्जिद को आते, आकर मस्जिद में नमाज अदा करते। हमारे नबी आखिर वक्त पर जब आपका दम निकल रहा था, आपके दिल की धड़कन में आंखें चल रही थी, उस मौके पर भी हमारे नबी की जबान पर क्या लफ्ज था? प्रॉपर्टी का नाम नहीं था, खेती बाड़ी का नाम नहीं था, धंधे का नाम नहीं था, कारों का नाम नहीं था, नाम था हमारी नबी की जबान पर तो सिर्फ और सिर्फ एक, अस्सला अस्सला अस्सला। ऐ मुसलमानों, नमाज का ख्याल रखना। आखिर वक्त में दम जा रहा, आखिर वक्त में सांसें आखिर है, दम निकल रहा है, मरजुल मौत में मुब्तला है। ऐसे मौके पर हमारे नबी सरवर कायनात ताजदार मदीना शाफी महशर साकी कौसर आखिर वक्त में नमाज का जिक्र करते। लोगों मुसलमानों, नमाज का ख्याल रखो। कामयाबी चाहिए तो नमाज का ख्याल रखो, अगर कामरानी चाहिए तो नमाज का ख्याल रखो, अगर इज्जत चाहिए तो नमाज का ख्याल रखो, अगर दुनिया के अंदर सरबलंदी तो नमाज का ख्याल रखो। हर चीज हमारी कामयाबी का दारो मदार नमाज में। आज हम कामयाबी को मुख्तलिफ दूसरे जगह पर तलाश कर रहे हैं। एक लतीफा है, बोलता हूं, देखो आप खरिये वाले हैं, शायद आपको अच्छी तरह समझ में आ जाए। एक शख्स था, वो झाड़ को काट रहा था, आरा लेके। जो लोग खरिये वाले होते, जो पीछे लोग रहते, वो लोग जो है आरे वगैरह से लकड़ियों को, कुलाड़ी से लकड़ियों को फोड़ते, आरे से लकड़ियों को काटते। सिटीज वगैरह माशाल्लाह एक से एक मशीन आ गई है। एक शख्स झाड़ को आरे से काट रहा था, सुबह से शुरू करता, काटता, पसीना होता, काट रहा आरे से झाड़ को, पसीना हो रहा। एक अक्लमंद शख्स रास्ते से गुजरता रहता हूं, एक अकल वाला रास्ते से गुजरते रहता, देखता इसे पसीना हो रहा, पसीना होके झाड़ को काटता जा रहा। वो झाड़ है कि कटने का नाम नहीं लेता, कटता नहीं रहता झाड़। अभी ने क्या करता, ये जो अकल वाला बंदा रहता, उन्हें बोलता, अरे भाई जरा रुक के वो आरे को निकाल को तेज पहले, वो आरे को क्या करो, तेज करो, अच्छी तरह तेज करो, फिर झाड़ को काटो, झाड़ जल्दी कट जाता। बोलता, अब उन्हें बोलता, ए जा, मुझे बहुत काम है, इतना बड़ा पेड़ है, इसे काटना, उसके बाद इसके लकड़ियां बनाना, फिर उसके बाद लकड़ियां घर को ले जाना, उसके बाद घर के जरूरत, वो काम, ये काम अल्लाह के पास है। आरे को तेज करने को उतना टाइम नहीं है मेरे पास का था, आरे को तेज करने के उतना टाइम मेरे पास नहीं है, मुझे डिस्टर्ब करने को जागता। इन्हें बोलता, अरे अल्लाह के बंदे, अकल के दुश्मन, पहले आरे को तेज कर ले, उसके बाद झाड़ को काट के था। उन्हें बोलता, टाइम नहीं है मेरे पास। बोलता, आज मुसलमानों की हालत देखे तो बिल्कुल ऐसा है, भाई आज को आओ भाई तो टाइम नहीं है हमारे पास, कहते खेत को जाना कहते, भाई नमाज पढ़ो भाई कामयाबी मिलती, बोले तो नहीं दुकान है कहते, भाई नमाज पढ़ो भाई तो घर का काम है बोलते, भाई नमाज पढ़ो भाई तो अस्पताल को ले जाना बोलते, भाई नमाज पढ़ो भाई तो फंक्शन को जाना। ना जाने कैसे कैसे काम, कैसे कैसी जरूरतें, कैसे कैसे प्रॉब्लम। मुसलमान आज बोलते, अल्लाह से जुड़ो, अल्लाह की बंदगी करो भाई, अल्लाह की तरफ आ जाओ, अल्लाह तेज हो जाती, हमारा दिल तेज होता, हमारा दिल पाक होता, हमारा दिल साफ होता। मसाइल दुनिया के कितने भी हो, प्रॉब्लम, मुश्किलात, परेशानियां, तकलीफा दुनिया में कितने भी हो, अल्लाह की बंदगी करके सच्चे दिल से, ऐ अल्लाह मैं तेरा बंदा हूं, तू मेरा रब है, तू मुझे पैदा किया तो मेरे परेशानियों को दूर कर बोल के बंदा यहां से निकल के जाता। बड़ी सी बड़ी परेशानी, बड़े से बड़ा पहाड़ जैसी परेशानी, बड़ी से बड़ी चट्टान जैसी परेशानी, बड़े से बड़े पेड़ जैसी परेशानी सब कट जाती। बिल्कुल वैसे जैसे बंदा नमाज पढ़े तो तेज होता, बंदा जैसे आरे को तेज करने टाइम नहीं बोल के उन्हें घसते बैठा है,
وہ झाड़ ऐसे ही परेशानियों का उसे मुश्किलात में घिरा रखा, ऐसे ही हमको छोड़ के हम परेशानियों के पीछे वो काम है, ये काम है, वो काम, ऐसी तरह मसाइल हमारे हल नहीं होंगे, परेशानियां हमारी दूर नहीं होंगी, और परेशानी आएगी और आएगी। हम अगर नमाज पढ़ के जाएंगे परेशानी हल जाएगी, परेशानी हल होगी, काफूर हो जाएगी। तो अल्लाह रज़े के बंदगी में, अल्लाह की इबादत में मजा है, बड़ी मदद है, अल्लाह का ताउन है। फारसी का एक शख्स कहता है, एक शायर कहता है, जिंदगी आमद बराए बंदगी, जिंदगी बेबंदगी शर्मिंदगी। ये दुनिया मिली है, ये जिंदगी मिली है अल्लाह की बंदगी के लिए, अल्लाह की बंदगी के लिए। अगर बंदगी नहीं है तो शर्मिंदगी लाजिम है। जिंदगी रुसवाई, नाकामी, बदनामी और मुसलसल ठोकरें खाना, ये सब लाजिम है। अगर हम अल्लाह की बंदगी से जुड़ेंगे, ये बहुत बड़ा काम है, ताकत है। आपको बताऊं मैं कैसे कैसे वाकयात है हजरात सहाबा। जब कोई तीर लगता, जंग में कोई तीर लगता, तीर ऐसा निकाले तो दर्द होता, बोलते अपने साथियों को बोलते, साहबा साथियों को क्या बोलते, मैं नमाज में ठहरता, नमाज में ठहरने के बाद तीर निकालो बोलते। तीर लगा, दूर से तीर आके बदला, तीर लगा ऐसा निकाले तो दर्द होता, मैं नमाज में ठहरता, नमाज में ठहरने के बाद तीर निकालो, मुझे कुछ भी दर्द नहीं होता। नमाज में गोया अल्लाह के सामने बंदा था, नमाज का मतलब समझ ले, नमाज में जो जो पढ़े जा रहा उसका मतलब माना समझ में आ जाए ना, इतना मजा मिलता इसमें, इतना लुत्फ आता, इतना टेस्ट, इससे अच्छा टेस्ट दुनिया में किसी भी जायके में नहीं, दुनिया की किसी चीज में नहीं। सहाबा इकराम तीर लगता और बाद साहबा को नमाज में ठहरे रहते, धोखा गनीमत जान के दूर से तीर चलाते, आके तीर लगता, रकात तोड़ते नहीं। इतना मजा नमाज में, नमाज में इतना लुत्फ है। हजरत इमाम बुखारी रहमतुल्लाह अलैह एक बागीचे में नमाज पढ़ते रहते, एक जहरीला बिच्छू या कोई जहरीला एक जानवर छोटा सा जो है वो आके इमाम बुखारी रहमतुल्लाह अलैह को पीछे से डंक मार, एक बार, दो बार, तीन बार, चार बार, तकरीबन जिस पर 7 मरतबा उनको काटता, होश नहीं, रकात तोड़ते नहीं, पूरा इत्मीनान, दिल लगा, नमाज में दिल लगा। हमारे में और पहले के मुसलमानों में फर्क यही है कि वो लोग नमाज से मोहब्बत करके नमाज पढ़ते थे। आज हम नमाजों से बेजार हो गए, हमारे मसाइल, हमारे अंदर ताकत नहीं, हमारे अंदर पावर नहीं, हमारे अंदर जो असर खत्म हो गया, हमारी ताकत जो कमजोर पड़ गई, हम जो है अल्लाह से देर तक करने से रह गए। अगर हमने अगर छोड़ा जाए, कोई एमएलए आए, उससे बात करने का मौका मिले, ज्यादा से ज्यादा बात करने की ख्वाहिश करेंगे। अल्लाह के सामने, अल्लाह खड़ा है, अल्लाह ताला के सामने ठहर के इत्मीनान महसूस करना। तो हाज़रीन किराम, अल्लाह तबारक व तआला ने नमाज में बड़ी मदद रखी, बड़ा रूहानियत रखी। हमारी कामयाबी इसी दुनिया में रोजी रोटी खोलने का जरिया है, बुराई से रोकने का जरिया है, चैन और सुकून लाने का जरिया है। इत्मीनान अगर चाहिए तो नमाजों की पाबंदी करना। दूसरे नंबर पर इसका पूरा फायदा कब होता, इसका सही तरीके से नमाज पढ़ना। नमाज कैसा पढ़ना, जैसे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने बताया है, वैसे ही नमाज अगर पढ़ेंगे तो वो कैफियत होती, जैसे मैंने कहा तीर लगता साहबा को तो भी जो है मजा आता था, इनको छोड़ना, रकात तोड़ते नहीं थे, इतना मजा आता था, इतना लुत्फ था नमाज के अंदर कि रकात तोड़ना गवारा नहीं। नमाज अज़ान कब होती, कब जाना मस्जिद को, ऐसा इंतजार में बैठते थे। क्यों? नमाज को समझते थे, से मोहब्बत करते थे। नमाज की एक एक अदा जैसे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बताए हैं, वैसा करने में बड़ा टेस्ट है, बड़ा मजा है, बड़ा लुत्फ है, बड़ा जो है इनका नमाज पढ़ने में। तो मुख्तसर मैं आपके सामने नमाज के जरे आदाब बताता हूँ। देखो, नमाज के अंदर अगर नमाज में सुकून मिलना है, नमाज से मदद मिलना है, तो सबसे पहले क्या, वजू करना ढंग से सीखना हमें, वजू करना ढंग से सीखना। उससे कबल अगर इस्तिंजा आ रहा, लेट्रिन आ रहा, तो क्या करना, हम लेट्रिन को पहले चले जाना, नमाज लेट्रिन को जाना और इत्मीनान से आना। नमाज जमात ठहरी तो भी जल्दी जल्दी भाग के आना, इससे नमाज में लुत्फ नहीं आता, नमाज में मजा नहीं आता, में असर नहीं रहता। भागे भागे आने से हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मना फरमाए। तो इस्तिंजा को चले जाना, पहले लेट्रिन आ रहा, लेट्रिन से फारिग हो जाना, उसके बाद वजू क्या बनाना, वजू क्या करना, अच्छी तरह वजू बनाना। वजू बनाने का एक मुस्तकिल तरीका है तहारत बनाने का। इंशाल्लाह एक मर्तबा क्या करेंगे, एक कैंप की तरह वजू बना, मैंने नमाज को आने से लेके
पूरी नमाज खत्म होने तक का एक एक तरीका एक कैंप की शक्ल में रखे इंशाअल्लाह सिखाएंगे। प्रैक्टिकल वजू खाने के पास पूरा लेके इंशाअल्लाह वजू कैसा बनाना और नमाज से पहले आने के आदाब क्या है, उसके बाद नमाज पढ़ने का एक एक तरीका और उसमें दुआया वज़ाइफ और की तरह वजू इस्तिंजा को जाने की दुआ, इस्तिंजा से आने की दुआ, वो कैंप 1 रोजा या 2 रोजा या 3 रोजा रख के उस कैंप में इंशाअल्लाह पूरी दुआएं पूरी याद हो जाना। वजू तहारत हासिल करने की दुआ, नमाजों की दुआ, नमाज में दाखिल होने से पहले कैसा और नमाज में दाखिल होने के बाद दुआएं कब कब कैसा कैसा पढ़ना और नमाज की हर होना हमारे ठहरे तो कैसा ठहरना। आज हमारे नमाजों में खुशू और खुजू आ जाए ना, कभी जिंदगी में नमाज नहीं छोड़ते। हम मैं आपके सामने जो है नमाज का तरीका बता रहा हूँ, ये कर रहा हूँ। हमारे बहुत सारे मुसलमान भाई नमाज छोड़ देते। क्यों छोड़ते? वो समझ रही नहीं नमाज को समझ रही नहीं, इस वजह से नमाज को छोड़ते। नमाज का तरीका पूरा अगर आ जाए, किसके सामने ठहरनी अगर आ जाए तो बंदा कभी भी जिंदगी में एक नमाज भी कज़ा नहीं करता। एक सहाबी थे, यानी एक ताबई थे, हजरत सईद रहमतुल्लाह अलैह 40 साल तक, कितने साल तक? 40 साल तक उन्होंने ना पहली सब छोड़े नहीं। हजरत रज़ी अल्लाह तआला अन्हु एक मशहूर रसूलुल्लाह के सहाबी हैं, उनके जवाई 40 साल तक किसी आदमी की ये पीछे की ठुड्डी देखे नहीं, फिर ये हिस्सा देखे नहीं। मतलब क्या? पहली सफ में तकबीर के साथ रहते थे, तकबीर के साथ नमाज में। कैसा नमाज की पाबंदी करे रही नमाज की। और नमाज में बंदा किसी चीज में इंटरेस्ट लेता ना तो उसे अच्छा करता। हमें दुकान को बराबर जाते, पैसे लेते इस टाइम को हम नींद नहीं आती, पैसे नोटा गिनते इस टाइम को नींद नहीं आती, नींद है तो भी भाग जाती, नोटा अगर देते रहे बराबर होता। क्यों? हम इसकी अहमियत को समझते, पैसों के वैल्यू को जानते। उस नोटा गिनते इस टाइम को नींद नहीं आती, नींद है तो भी भाग जाए, नोटा पकड़ लिया ना। नमाज की अहमियत को अगर हम जाने तो नमाज को बेजारगी आना या नमाज के अंदर ठहरने के बाद सुस्ती महसूस होना, ये सब चीजें नहीं होती, सब चीजें। तो इंशाअल्लाह कैंप के अंदर ये सब चीजें इंशाअल्लाह रखेंगे। मैं मुख्तसर ये बताती हुए बात को खत्म करूं कि अल्लाह तबारक व तआला ने नमाज में जैसे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने नमाज पढ़ने का कहा है, अगर ऐसा पढ़ेंगे हमारे बहुत सारी चीजों का हल इसके अंदर है। मैंने जैसे कहा नमाज को सुकून से आना, आके जैसे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने बताया है, हाथ उठा के कांधों के बराबर या कान की बाली से जरा नीचे यहाँ उठा के रखना, सीने पे हाथ बांधना, इत्मीनान से रुकू करना, इत्मीनान से फिर सजदे को जाना। है पूरी कैफियत है, पूरी जुज एक एक पार्ट इसे समझने की समझाने की जरूरत है। ऐसा पढ़ेंगे यकीन जानो हमारे बहुत सारे मसाइल नमाज से हल होते। हजरत अबू हुरैरा रज़ी अल्लाह तआला अन्हु प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास आए, एक मर्तबा पेट के दर्द की शिकायत करते। किसकी शिकायत करते? पेट में दर्द है उनको बोलते। तो हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उनको क्या बोलते मालूम? उनको बोलते कि नमाज पढ़ो बोलते। इब्न कसीर में ये मज़कूर है, हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को क्या बोलते कि नमाज पढ़ो बोलते। उन्होंने आपको बोलते सो क्या? पेट में दर्द बोलते। लेकिन हमारे नबी क्या बोलते? नमाज की पाबंदी, नमाज पढ़ो बोलते। सुभान अल्लाह। तो नमाज पढ़ो बोलते ना। तो हजरत अबू हुरैरा कहते हैं मैं नमाज पढ़ने लगा, नमाज की पाबंदी करने लगा तो मेरा पेट का दर्द चलेगा, पेट का दर्द मेरा चलेगा। हजरत खुबैब रज़ी अल्लाह तआला अन्हु एक सहाबी है रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के, उनको जो है हजरत खुबैब को काफिरा पकड़ लेके फांसी के फंदे पे चढ़ाना बोलते। फांसी के फंदे पे तुम ना चढ़ाना है बोलते। उसके बाद हजरत खुबैब से पूछते कि तुम्हारी आखिरी क्या है? पूछते फांसी पर जा रही हूं, आखिरी ख्वाहिश क्या है? पूछते। मैं रहता नहीं तो तुम्हें रहते, नहीं तो आज के दौर के मुसलमान रहते। क्या बोलते? मेरी जोरू को ये पैगाम पहुंचाओ, मेरे बच्चों को ये पैगाम पहुंचाओ, मेरे प्लाटा ऐसे हुआ रखो है, बोल डालो जरा फिर बिसर को कौन तो मार लेंगा, नहीं तो खेता ऐसे है मेरे, वो बोल डालो, ऐसा बोलते। लेकिन हजरत खुबैब ख्वाहिश क्या बोलते मानो? मेरी आखिरी ख्वाहिश ये है, मेरी आखिरी तमन्ना ये है, मेरी आखिरी आरज़ू ये है कि मैं अल्लाह के रास्ते में 2 रकात नमाज पढ़ना चाहता हूं। कितने रकात? 2 रकात नमाज पढ़ना। फांसी लगी है, अब होगा मरना है, मरने से पहले 2 रकात नमाज पढ़ना चाहता हूं बोलते। सुभान अल्लाह, क्या जज्बा है। अब में वो चीज है जिसे सहाबा समझते थे। नमाज के अंदर वो पावर है, नमाज के अंदर वो ताकत है जिसे सहाबा इकराम समझते थे, समझ कर गए करते। फांसी का फंदा इत्मीनान से पढ़ते। हजरत खुबैब इतने इत्मीनान से, इतने चैन और सुकून से नमाज पढ़ते कि काफिरा दंग रह जाते। नमाज के बाद बोलते मेरी ख्वाहिश थी कि मैं नमाज भी करूं, लेकिन
تم یہ نہ کہنے لگو کہ موت کے ڈر سے نماز کو تم لمبی کر رہے ہو، یہ نہ کہو اس وجہ سے میں نے نماز کو مختصر ہے۔ ایک ابن عساکر ایک روایت ہے، یہ روایت بول کے بات کو ختم کرتا ہوں، انشاءاللہ اس کے بعد کبھی موقع ملا آ کے جو ہے نماز کا طریقہ پورے ڈیٹیل سے، طہارت پورے ڈیٹیل کے مسائل انشاءاللہ ایک کیمپ کی شکل میں یہ مسائل انشاءاللہ سکھائیں گے۔ ایک لاسٹ میں ایک واقعہ بتا کے بات کو ختم کرتا ہوں۔ ابن عساکر ایک کتاب ہے، کتاب میں ایک واقعہ نقل ہے۔ واقعہ یہ ہے کہ ایک شخص تھا، بڑا دیندار تھا، اللہ والا تھا۔ وہ شخص سواری چلاتا تھا، جھٹکا، پہلے کے زمانے میں جھٹکا ہکالے جاتے تھے، وہ ہکال کے مزدوری روزی روٹی کر کے وہ گھر کو پالتا تھا، گھر کے اندر لے جا کے اپنا گزران کرتا تھا۔ ایک مرتبہ ایک بہت بڑا ڈاکو اس کے جھٹکے میں بیٹھ کے بولتا، مجھے فلاں جگہ جانا ہے، مجھے فلاں راستے پہ جانا ہے، تو ہماری کا رحم بات ہوتی، اتنا بات ہوتی۔ اب بات چیت ہونے کے بعد اب وہ جھٹکا لے کے، سواری لے کے نکلتا، راستے پہ نکلتا، آدھا رستہ ہونے کے بعد وہ پیچھے بیٹھا ہوا ڈاکو بظاہر شریف نظر آتا، بظاہر اچھا نظر آتا۔ وہ بولتا کہ مجھے یہ راستے سے نہیں، وہ فلاں راستے سے لے جاؤ، فلاں دوسرے راستے سے لے جاؤ۔ وہ بولتا کرایہ زیادہ ہوتا، تو بولتا دوں گا، میں دوں گا تمہیں۔ تو چنانچہ راستہ بدل کر دوسرے سنسان راستے سے لے جاتا۔ سنسان میں جانے کے بعد یہ ڈاکو اپنے ہتھیار نکالتا ہتھیار نکال کے اس بیچارے غریب پر، اس کی گردن پر رکھ کے بولتا کہ دیکھ، میں ڈاکو ہوں، میں لوگوں کو مار کے ان کے جسم کے اعضاء، ان کے آنکھ، کان، گردہ، کلیجہ لے کے اسمگلنگ کرتا ہوں، میں تجھے مارنے کی نیت سے اس سنسان راستے میں لایا ہوں، اب میں تجھے ماروں گا۔ اب وہ غریب بیچارہ، وہ مزدوری روزی روٹی بڑے مشکل سے کمانے والا، وہ بولتا کہ دیکھ، مجھے نہ مار، میرے چھوٹے چھوٹے بچے ہیں، اگر تو چاہے تو میری سواری کو لے لے، میرے سامان کو لے لے، مجھے زندہ چھوڑ دے، میں کر کے کھانے والا ہوں، میں آدمی ہوں۔ وہ بولتا نہیں، میرا پیشہ ہی یہ ہے، میں تجھے ماروں گا۔ اب وہ بولتا کہ مجھے چھوڑ، وہ بولتا نہیں، میں تجھے ماروں گا۔ اب وہ بولتا، بیچارہ غریب بولتا کہ خیر، آخری خواہش تو مجھے دے، مجھے آخری تمنا میری ہے، میری آخری ایک آرزو ہے، وہ تو پوری کر۔ وہ بولتا کیا ہے؟ وہ غریب بیچارہ، وہ دیندار بولتا رکعت نماز پڑھنے دے، مجھے 2 رکعت نماز پڑھنے دے۔ دیکھو دیندار لوگ نماز کی اہمیت کو کیسے کرتے، اور اس کے اندر نماز میں کتنا پاور ہے۔ وہ مارنے کے لیے گردن کے اوپر رکھا، اب یہ 2 رکعت نماز پڑھنے کی تمنا کر رہا، وضو کرتا اور نماز کے لیے کھڑے ہوتا، نماز میں دعا کرتا، اے اللہ، اے بادشاہ، اے زمین و مالک کے مالک، اے پروردگار، یہ ظالم مجھ غریب پر ظلم ڈھا رہا ہے، اے میرے رب، میری مدد فرما، مجھ پر رحم فرما، ان کو تو دیکھ لے۔ چنانچہ دعا کر کے ابھی ختم بھی نہیں ہوتا، جنگل سے، روایت میں آتا ہے، جنگل سے ایک درندہ نکلتا، جنگل سے درندہ نکل کے آ کے اس ظالم کو کیا کرتا، چیر کے پھاڑ کے اس کو کھا کے چنیا کر دیتا، کر کے درندہ پھر چلے جاتا۔ ابھی دعا کر کے ابھی ختم بھی نہیں ہوا، ابھی ہاتھ چھوڑ کے یہ نہیں ہوا، ادھر پلٹ کے دیکھتا کہ یہ ظالم ڈھیر ہو چکا ہے، مر چکا ہے۔ یہ نماز کا اثر ہے، نماز کا اثر ہے۔ نماز کے اندر اللہ تعالیٰ نے ایک طاقت رکھی ہے، اگر مسلمان سمجھ لے تو نبی نے خود کہا، پیارے نبی صلی اللہ علیہ وسلم نے خود فرمایا، اگر لوگ نماز کی اہمیت کو جان لے تو پہلی صف کے بارے جھگڑا پڑتا، مسلمانوں میں جھگڑا پڑتا، مجھے پہلی صف ملنا، مجھے ملنا، اس میں قرآن اندازی ڈالنی پڑتی، چٹیاں ڈال کو اٹھانا پڑتا، مسلمان سمجھ رہے نہیں۔ ہم نے کہا اتنا پاور ہے، اتنی طاقت ہے، اس کے اندر اتنا اثر ہے کہ بندہ اگر سمجھ لے تو پہلی صف کے واسطے روزانہ نماز میں چٹیاں پڑتا۔ ہم سمجھ رہے نہیں، اس لیے جو ہے ہمیں معلوم نہیں ہے۔ ہمیں کاروبار پہ یقین ہے، ہمیں اپنے کھیتوں پر یقین ہے، ہمیں اپنی زمین پر یقین ہے، ہمیں اپنے پیسے روپیوں پر یقین ہے، ہمیں خاندان پر یقین ہے۔ اللہ کی ذات، اللہ کی بندگی، اس کے اندر کیا پاور ہے ہمیں سمجھ میں نہیں آ رہا۔ ایک مصر میں یعنی یمن میں ایک عالم تھے، شیخ البانی رحمۃ اللہ علیہ کے شاگرد مقبل بن ہادی الوادعی، ایک بہت بڑے عالم ہیں۔ شیعہ کے خلاف انہوں نے یمن ایک کنٹری، وہاں پر بہت دین کا کام کرے۔ شیعہ کے لوگ بڑے خطرناک، انہوں دین کی تبلیغ کرتے تھے، شیعہ کے لوگ پورے ان کے دشمن ہو جاتے۔ کیا کرتے، ایک بار ان کو یمن کے لوگ شیعہ کے ایک بار کڈنیپ کر لیتے، ہائیجیک کر لیتے، پکڑتے، ہاتھ مچتے، ایک گاڑی میں بٹھا لے کو ریگستان میں لے جاتے۔ یہ عالم صاحب کو کیا کرتے کہ کو
मुकबिल बिन हादी अल-वादिई रहमतुल्लाह अलैह को यमन में ले जाते, यमन के रेगिस्तान में ले जाते, रेगिस्तान में जहां किसी का गुजर नहीं होता, सुनसान, वहां ले जाते, ले जाके इनको क्या करते, पटक को गाड़ी फिरा को वापस आ जाते। अब इन्हों आंख खोल के देखते, हर तरफ रेगिस्तान ही रेगिस्तान है। क्या है? हर तरफ रेगिस्तानी रास्ता नजर नहीं आ रहा, कोई इंसान नजर नहीं आ रहा, कोई चरिंद परिंद पानी अत्ता पत्ता कुछ नहीं है। ऐसे मौके पर ये परेशान होते, थोड़ी देर ये देखते कहां जाना, जाना तो कहां जाना, कुछ समझ में नहीं आता, दुश्मना इनके साथ ऐसा मामला करे। अब ये इत्मीनान से मिट्टी रहती, पूरा रेगिस्तान, वहां तयम्मुम करते, वजू करते, तयम्मुम बनाते, करने के बाद 2 रकात नमाज पढ़ते। 2 रकात क्या करते? सुनसान एरिया में 2 रकात नमाज पढ़ के अल्लाह से करते, ऐ अल्लाह मेरे वतन जाने का, मेरे घर जाने का रास्ता किधर है मुझे बता। तो नमाज पढ़ के उनके दिल में जो बात आती, ऐसा है तो मेरा गाँव रास्ता आता, मेरा घर आता, तो वैसा निकल पड़ते, चलते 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 आते, शॉर्टकट में सीधा घर को पहुंच जाते। शॉर्टकट में कैसा पहुंच जाते? घर जाते। नमाज ये ऐसी इबादत है कि बंदा जो है जरा ठहर के अल्लाह से जो जो परेशानी आती, जो जो मुश्किल आती, अल्लाह मुझे परेशानी है, अल्लाह मुझे तकलीफ है, अल्लाह मैं इस मुसीबत में गिरफ्तार हूं, फौरन बोले, अल्लाह ताला फौरन अता करते। अल्लाह ने यही कहा, या अय्युहल्लज़ीना आमनुस्तईनु बिस्सब्रि वस्सलाह, ऐ ईमान, नमाज से मदद तलब करो और सब्र से मदद तलब करो। ये इसकी जरूरत है। अल्लाह से दुआ है अल्लाह ताला हमें अच्छे अमल और अच्छी समझ की तौफीक अता फरमाए। अल्लाह ताला हमें नमाज जमा करने की तौफीक अता फरमाए और वैसे नमाज पढ़ने की हमें तौफीक दे जैसे हमारे नबी मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने सिखाया है। मैंने जैसे कहा इंशाअल्लाह अगले कभी एक कैंप की शक्ल में तहारत के मसाइल और इसी तरह नमाज के मसाइल और नमाज में खुशू और खुजू कैसे आएगा, इसके मसाइल इंशाअल्लाह एक मर्तबा करेंगे। अल्लाह से दुआ अल्लाह ताला हमें तौफीक अता फरमाए। आमीन।